किदे भिया। वा, वा, वा। वो काम आज कामी आयो। आयो, तिळे, आयो। तिळे पुण्य साचे। हा, हा। आता तो केना को, तिळ भरी जरी होय अभिमान तरी तो देवा हा, हा। मेरू समान। वा, वा। हम तो अभिमानेम ठस भरी छा भियो। हा, हा। बस हम भी देव देव के सारी सारी जग फररे छा। फरे, फरे। हमेन देव का दकारो कोनी? का दकाय कोनी? महाराज, तू उमरी पोरान किती गोवीस? गो, गो। दिकाय तो सेवालाल महाराज? कहा? हा। देव आपणे कन छ। वा, वा। कारण के तुझ आहे तुझपाशी। परी तू जागा चुकलासी। पण अरे हमार काम कसं वेरोच? हा, हा। कारण हमेन देव दकारो कोनी, हा। हमार भाव छे, कारण भजन कच। हा, हा। देख देख नार गे मालकरी कोनी मळी धुन धुन नार गे मालकरी। देख देख नार गे मालकरी। धुन धुन नार गे मालकरी। हो, हो, हो। देख देख नार गे मलक हरी। कोनी मळी झलक। पोरान गे, पोरा उमरी काशी पर्याग से फर्या। हा, फर्या, फर्या। देव छे। छेनी, छेनी। पण देव छे काई? छ। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। वा, वा, वा। भगवंतेर वर्णन किदे। किदे, किदे। वो वात खोटी छ काई? छेनी, छेनी। देव छ। हाव नी। पण हमार ये चर्मचक्षु दिकाळ कोनी। वा, वा, हमारो भाव छेनी। हम काई देखरे? हाव। हबल महाराज केरो तो नी। हाव नी। जत देखो हमेन भाटा दिखाय करतानी। वा, वा। हे मंदिरेम भाटा दिस, पाणी माई जीव वस। वा, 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 वा। हे सुखेरी लागी अस, धोके सारू धस। बोल भिया, बोल। कत भेटो जगेरो मालकरी रे। देख देख नार गे मालकरी रे। हे मंदिरेम भाटा दिस, पाणी माई जीव वस। वा, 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 वा। हे सुखेरी लागी अस, धोके सारू धस। कत भेटो जगेरो मालकरी रे। देख देख नार गे मालकरी रे। हो करतानी। हा। मंदिरेम भाटा दिस, पाणी माई जीव वस। वा, वा, वा। पाणी देखे आपण। हा रे। काई दिखाय? हा, माछळी छे ओ माई। कबीरदास महाराज को, हा, हा। जतरा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पानी। वा, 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 वा। दुनिया हुई ऐसी। हा, तो प्रभु रामधन चव्हाण, हे बबन भियारो नानक्या भाई, इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक मिळून हार्दिक अभिनंदन। हा, शरद कृष्णा पैलवान, हे बापूर जमाई, बरोबर? पोतो। हा, हे बापूर पोतो। इंदूर सामती आणि सुनील बबन चव्हाण, ए बापूर एकुलतो एक बेटा, आपणे बापेर आणि आपणे नानार आत्मान सुख शांती मळे सारू करताना दुई सामती 51 51 रुपया बहुमान मळ, हार्दिक अभिनंदन। चालू विषय सुरुवात पंजाब। हा, हा। सारी जगेम फरे आपण। फरे, फरे। पण भावे विन देव न कळे निसंदेह। गुरु विने अनुभव कैसा कळे? भजन म्हणजे मनोरंजन नव्हे, मेरे प्यारे भाइयो। हाव, हाव। ये जीवनेर जर हित करन लेर भिय, वा, वा। आपण सारी मलक फरन आवगे, आवगे, ते वात कळी कोनी। हा। पण नेमकाशी वात कत फिसकरीच। हाव। तो काही काम करतानी पंजाब, हा। ये वात देखे आपण, देखे, सारी मलक जरी फरगे, वा, वा, वा। तरी देव देखेन मळो कोनी। मळो कोनी, पण देव काही छे काही भा। हावनी। कारण भजन केरोच। हा। देख देख नार गे मालकरी। कोनी मळी जलोकारा। धुन धुन नार गे मालकरी। कोनी मळी जलोकारा। ये मंदिरेम भाटा दिस, पाणी माई जीव। ए हा, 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 ओ। सुखेरी लागी अस, धोके सारू धस। कत भेटो जगेरो मालकरी रे। कोनी मळी जलोकारा। देख देख नार गे मालकरी रे। कोनी मळी जलोकारा। ये पुराणेम लख मेले कोटी कोटी देव। वा, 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 ओ। ये भोळी भाळी संतार भेटो उपभाव। बोल भैया, बोल। ए भाळी लगावती लकारी। कोनी मळी जलोकारा। देख देख नार गे मालकरी। कोनी मळी जलोकारा। हो, हो, हो। पंजाब। हा। चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण छ। वा, वा, वा। पुराणेर माई हाव नी। देवेर वर्णन किदे। किदे, किदे। वेद पण केलागो नेती नेती, हा, हा। अब मन कळेनी। कळेनी। पण ई वात केन कळी? हा, हा। वा जगद्गुरु सेवालाल महाराजेन कळी। हाव रे। सेवालाल महाराज हमेन दकायो। दकायो। म्हणजे? हाव रे। देव छे काई? छ। देव छनी। हाव नी। पण देव छ तो कु छ? हा, हा। देव छ पण सुप्त रूपेत रेमेलोच करन। वा, वा। हे दुधे माई घीरच दकावच काई, दूध परावी लगा मळ जावई। हे देह माई देव वस देखेनी कोई, मन बुद्धि आव येव एक करो भाई। तारे केन लगो सफल कार्य। देख देख ना देख ना। हो, हो। घी कत रच? घी दुधे माई। बस काढन दकाळ दनी। हानू निकळेनी महाराज। कहा? हा, ओर मंथन करणू। घी जर काढेर वे तो सारू दही जमावू लागच। वा, वा, वा। देव तमार हमार हृदय माई वास करतानी प्रकृती आणि पुरुषेर मंथन करणू लागे। वा, वा, वा। कारण ज्ञानेश्वर महाराज को, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा। सांडी मार्ग। हा, हमेन तो से वात वच बा लागरेच। कारण हमेन वात नाचे कूदे तोडे तान, दुनिया राखे उसका मान। हे भिया, एकी जमेनी करतानी जीवनेर जर हित करन लेर वे, काई सामान्य मनक्यार छोड। हमार आजकाल महाराज लोक भी काई कररेच करतानी। हे देव देव केतानी समाजेन लुटे, काम तार वो कळसेन गाठे। हे काम क्रोध लोभेन चिकटन बेटे, लोभ मोह मायार कळसेन गाठे। उतरी लागी अफल कार्य। देख देख नारद माल। हो, हो। करतानी मोतीराम फकीरा चव्हाण, हे भियार मोटो भाई, इंदूर सहानुभूती, 21 रुपया बहुमान मळो, इंदूर हार्दिक अभिनंदन। चालू विषय सुरुवात। पंजाब, हाव। जेर नामेती कार्यक्रम छ। वा, वा, वा। जेर सारू, हा, आपणे एवढा मोटो मंडप नाक मेले, एवढा मोटो खर्च व्यो। वा, वा, वा। वो, हाव। ये बापूर चार भाई। चार भाई। जे दशरथ राजान चार बेटा रा, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न। वा, वा। ओ माईर एक भाई चलगो। कोणसे नंबरेर? तिसरे नंबरेर? तिसरे नंबरेर। वा। तो इंदूर माईती जन भरत के जाऊचू निकळत चलगो। वा। तीन भाई रेगे। वा, वा। ये तिन्ही भाईन परत भाई मळेवाळा कोनी। वा, वा। ये मोतीराम भिया, नंदू भिया, दशरथ भिया, इंदून भाई मळेवाळा कोनी। एक बेटा सुनील, हा, वा। येन परत बाप मळेवाळा कोनी। वा, वा, वा। तीन बेटी, हा। नीलाबाई, सोनाबाई आणि रेखाबाई। ये बाईन भेट मळेवाळा कोनी। मळेवाळो कोनी रे बाप। जे दी भेन छ, हाव। उंदून भाई मळेवाळा कोनी। हाव रे। करतानी, हा, एक भजन, ए बापूर नामे पर्या, जेर नामे कार्यक्रम छ, वो श्रद्धांजली भजन लानी कार्यक्रम सामोळा करतानी। तुन ध्यान करा बार बार बापू तोडगो सेरो आधार। तुन ध्यान करा बार बार बापू तोडगो सेरो आधार। तुन ध्यान करा बार बार बापू। तोडगो सेरो आधार। तुन ध्यान करा बार बार बापू। तोडगो सेरो आधार। हो, हो, हो। अबे तिन्ही भाई। हाव नी। तिन्ही बेटी। हाव रे। दोई भेन। हा, हा। आणि एक छोरा। वा, वा, वा। एक उंदूर धर्मपत्नी। वा, वा। एक कतराई जरी देखिये। हाव रे। सारी मलक दिकाय। दिखाय। पण वो बापूर मूर्ती दिकाय छे, फक्त, फक्त दिकाय तो फोटो पर। फोटो दिकाय। हाव रे। आणि, हाव, जो आवडे सर्वाला, हा, तोची आवडे देवाला। सारी जगे मिठो रेवाळो मनक्या। रेवाळो, 1.5 घंटा पारायण करेवाळो। पण हाव। काळेर झडप पडी। पडी, पडी। थोडी कोनी। हाव रे। हे शेजारी पाजारी तिसेती मिठो बोलो। हा, हा, हा। हे काळेरी आई फेरी खावे गोरुडो। बोल, बोल, बोल। आंकी माई आसुरी धार बापू। हो, हो, हो। करतानी ये भिया, हा, शेजारी पाजारी सेती मिठो बोलतो तो। बोलतो तो रे। ये मन आतेताणी बोलायो। वा, वा, वा। वो मोहन भिया गो सेवा, हा, हा। गो संरक्षणेरो अध्यक्ष। अध्यक्ष। वा, वा। उंदूर सामती 101 रुपयार बहुमान मळो। वा, वा। आणि मोहन भिया ये बापूर बद्दल को, ये बापूर बद्दल रातेन केरो तो। 24 तास काम करतो तो, हा, हा। सेती मिठो बोलतो तो। वा, वा। प्रभाती गुरुजीर घर चहा पियन गे। गुरुजी के लागे, वा, हम 4 वाजता उठन काम करेवाळ मनक्या। हा, बरे। जेना काम, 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 मुखी नाम हाती काम, वा, वा। मोक्ष तया घरी सिद्धी सहित। वा रे वा। ये बापू जीवने माई चलगो। तरी पण ऊ वाई गो कोनी। कहा? वर एकच काम र। कारण हे सुरेखा सुमन रो रेखा बाई। वा, वा, वा। हे बापेर भरोसे भाभी ताणी आई। बोल, बोल, बोल। सुनील रो दारोदार बाबू। तोन भागारू। हे सुरेखा सुमन रो रेखा बाई। हे बापेर भरोसे भाभी ताणी आई। बेटा सुनील रो दारोदार बाबू। तोन हाक मारू बार बार बाबू। हो, हो, हो। तीन बेटी। तीन बेटी। काई काई? हा। सुरेखा, सुमन आणि रेखा। रेखा बाई। धारोधार रोरीच। रोच, रोच। बाबू, हा। बेटी आई पंजाब। वा, वा, वा। भारती आयेर बाद में, हा, ई धन दौलत माडी हवेली काही चायनी। काही चायनी रे। हो, आताणी, वा, वा। जन घरेन देखिय। देखिय। जन बाप दिकाव कोनी। दिकाव कोनी। ये आंगणो सुनो वेजाय। वेजाय, वेजाय। सुनील, हा, जे आपणे बापे सारू, वा, वा, एकुलता एक बेटा रो, शाबास। जे पूर्वीर काळेर माई पुंडलिक सेवा कीदो, कीदो, वो कीदो। सुनील आपणे बापेर सेवा करेर प्रयत्न कीदो। वा, वा। पण, हा, जे भगवानेन मंजूर छ। अरे आले देवाच्या मनात ते कोणाची चालेना। पंजाब, हा, आदरातीच कोनी भागो। हा। ये जे बबन भियार तीन भाई छ, हा। इंदुर भाई माईर एक भजा जायेर बाद में, हा। ये भाईन केवढा मोठो दुःख वेरो छ। वा, वा। हे मोती नंदू दशरथ होजी रे। हा, हा, हा। हे नीलाबाई, सोनीबाई, आई दाडी दाडी। हा, हा, हा। अन तुडगो सेरो आधार। बाबू तुडगो सेरो आधार। तोन भागारू बार बार बाबू। तुडगो सेरो आधार। हो, हो, हो। खोटो पिसा रुटो भाई। वेळा बघते सायकल। भाई भाई बेसते भी है। बेसते भी है। शनिवारे न। वा, वा। काही वेडी बगडी वेजाती भी है। वा, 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 वा। जन से भाई बेसन एकमेकेर विचार लिदे। लिदे, लिदे। खूप करिया, काही करिया। हा। तो एक बापुरो नानक्या भाई दशरथ फकीरा चव्हाण, उंदुर भाईन, उंदुर आत्मान सुख शांती मळी चाय प्रभु चरणी करताणी, हा, 101 रुपयार बहुमान मळो। वा, वा। जे मोठो भाई छ मोतीराम, वोन जान कने पूछतो ही। हावनी। आज वोन भिया केवाळो मळो कोनी। मळो कोनी। वर सारू भिया ई शब्द कायमेर चलगो। वा, वा, वा। बेटा सारू बाप ई शब्द चलगो। चलेगो। जगेम, चलेगो। से काही मळे भियो। हा, हा। पण बाप ई मळेवाळ छे। वा, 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 बाप घरेर पायार छ रे। जे वरी दी भेन वेती। हा, हा। सोनाबाई, नीलाबाई। हा। या कनाई जरी दिवाळी नाय। आय, आय। राखी सवार, राखीर बंधन सवार, राखी पौर्णिमा हुडी अंगारीच। वा, वा। वो बाईन तम आप काही दो। वा। काही खराव। शाबास। उंदून मिठो लागेवाळ छे। छे, छे। का? हा। जे भाईरो प्रेमेर बोल र। वा। बोल कायमेर निकळन चलगो। चलेगो, चलेगो। करताणी असो, हा, भगवान जायेर बाद में, हा, जीवनेर माई एकच काम करा मेरे प्यारे भाइयो। हा। ये हित छ। वा। बाहेर काढतो। तो येर माई ए वात करेर छ पंजाब। हा, हा। जीवनेर माई आपण एकच काम करेच, सकल तीर्थाच्या धुरे जे का माता पितर येते, त्याच्या सेवेसाठी शरीर लोण कीजे। हा। सुनील, तोन एकच कूचू। हा, हा। आपणे बापे सारू श्रावण बाळ। वा, वा। ई काशी कावड करताणी। अरे वा। तीर्थेन गो। गो, गो। आप तार बाप जरी चलगो, वा। पण एक याडी रेगीच। वा रे वा। याडीर जरी तू तन मन धनेती सेवा कीदो, चाहे तो देवेन पूज या मत पूज। हा, हा। तारी दोई फुफीन, तारी तिन्ही भेनेन जर तू वेळोवेळ पूजतो रो, हा, हा, तो तार जीवनेर हित वेजावच। बाळ श्रावण एक काही काम कीदो, कधी देव धकन गो कोनी। हा, हा। पण आज रामर्च करताणी बाळ श्रावणे मीठी मीठी तारी बोली। माय बापे सारू चांदली गणायो डोली। बाबा वेगो काय, पुढे वैरागी डोली रे। बाळ श्रावणे मीठी मीठी तारी बोली। माय बापे सारू चांदली गणायो डोली। हा, हा, हा। पुढे वैरागी डोली रे। हो, भजन को। हा। बाळ श्रावणे मीठी मीठी तारी बोली। माय बापे सारू चांदलेरी घडायो डोली। पाप वेगो खाले। पुण्येती भरागी खोली रे। कारण याडी बापेपेक्षा मोठे दैवत जगेम छे। छेनी, छेनी। ई म कोनी केरो। हाव या। ही, हा, साधू संत केंच लगे। वा, वा। तुकाराम महाराज एक ठिकाणी को। हा। आता भय नाही ऐसे वाटे जेव्हा। हाव हा। आता भय नाही ऐसे वाटे जेव्हा, घडलिया सेवा समर्थाची। वा, वा। आणि समर्थेर यादीम याडी बाप। हाव रे। जन्म देवाळ याडी बाप। हा, हा। मार्ग दकाळेवाळो गुरु। वा, हा। आणि हा, से ब्रह्मांडेर रक्षण करेवाळो भगवान छ। वा, वेळ प्रसंगी फक्त तम वसे प्रकारे काम किदो। हा। याडी बाप काई करच करन मेरे प्यारे भाइयो। हा। ज्ञानवती शांत वनन दोई मने माई। वा, वा, वा। विचार करू कर बाई बाळ देई। बोल, बोल, बोल। घर दिसे खाली मीठी मीठी सारी बोली। माय बापे सारू चालली गळाय डोली। हा, हा, हा। ज्ञानवती शांत वनन दोई मने माई। विचार करू कर बाई बाळ देई। घर दिसे खाली मीठी मीठी सारी बोली। माय बापे सारू चालली गळाय डोली। बाबा वेगो गाले, पुढे दिवाळा की बोली। हो, हो, हो। करतानी एक चालू विषय प्रिया, हा। साहेबराव गणेश, हा, पवार। हा, अच्छा, अच्छा, हा। हा, गणेश फुलसिंग पवार, रेवाळ वारकवाडी, ये हमार भाऊ किसामती 51 रुपया, ओन हार्दिक अभिनंदन। पंजाब, हा। जन याडी बाप रेनी। रेनी, रेनी। वाया करंताणी थोडसेक दन रेद। वाव। अरे 4-5 साल बालबच्चा मत वेद। हा। याडी बापेन दम निकळेनी। निकळेनी, निकळेनी। हा, तो ये बापूर जमाई विजय राठोड नागापूरकर, इंदूर सामती सुद्धा 51 रुपयार बहुमान मळ, हार्दिक अभिनंदन। चालू विषय सुरुवात। पंजाब। हा, हा। लार आंबेरी, तमार मराठवाडामज आंबेरी तम गाम नाम सांभळन वियो। सांभळे, सांभळे। वोत एक झाड रो थाम भागवतेन घेते। हा, हो, आमली रो झाड। लोक भडा झाडेनी चले जाय, म्हणजे जाणताणी पगू पडेन लग जावच। हाव नी। आणि ये याडीन तो जरा दम निकळेनी। निकळेनी, निकळेनी। ये सात भाटान धोकिय, वा, देवेन किय। हा, हा। लंगडो द, लुळो द, खुळो द, कसी द, पण एक बेटा द। बेटा द, बेटा। कसेन मरेन द? लोकूर पातर खुंदे सारू। हाव नी। लोकूर हातेन चदगाय सारू। रातेन केना कोम। हा, हा। जना हाव रे। राजा बळीरी याडी प्रतिज्ञा किदी। हा, हा। अन जना भगवानेन की, हा, हा। कि भली हुई सती नहीं गई राजा विरोचन के साथ। हा, हा। भली हुई सती नहीं गई राजा विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया तो प्रभु पसारे। पसारे हाथ। एकच बेटा मांगो याडी। हा, हा। पण आपणे कुळेरो, आपणे गामेरो, आपणे समाजेर उद्धार करे सरीको बेटा मांगो। वा, वा। करताणी, हा, हा। जना ज्ञानवती आणि शांतवन ये श्रावण बाळेरी याडी बाप छ, वयर 50 ओलांडगे, बेटा छे करताणी, हा। मनेर माई झुर रेच, वा, वा। ओतरार माई, हा। तिन्ही तालेम गमन करेवाळो नारद मुनी वत आव जार बाद में, नारदेरी आई जन पेरी याडी केरी। वा, वा, वा। काई किदे देव तार चोरी वेगो वेरी। बोल, बोल, बोल। भर दाने जोडे मीठी मीठी सारी बोली। माय बापे सारू चांदलेली गळाय डोली। हा, हा, हा। पुढे दिवारा की बोली। हो, हो, हो। पंजाब। हा। देव केती चमकेनी। हा नी। पण हा, हा। संत वर्णन किदे। हा। तुका म्हणे पतिव्रता। देवावरती सता केला। जन महान पतिव्रता। वा। आस ज्ञानवती याडी राखीम पाणी आय। आयो, आयो। भगवान नारदेन वेलो, नारदा। हाव। जो। वा। मार सद्भक्ते परिया काही संकट छ जकोण पूछन आजो। हाव। आणि नारद केरोच। हाव। साधु संत आले दाव, साधु संत आले घरा। तोची दिवाळी दसरा। हमार असो काम छेच। हाव नी। साधु संत आले घरा, हा। पुढचे दार बंद करा, मागचे दार खुलू। हनु वेरोच हमारो। करताने बाबो, हा, हा। ये वात कोनी? हा। जन नारद पूछरोच याडी तोन काही संकट छ? वा, वा। जन वो केरीच हा, हा। की देवा, से वात छ, वा। पण एक बेटा चावच। वा, वा। कुळेर उद्धार करे सारू एक बेटा चावच। हा। जन नारद केनाको, वा, वा। तमार भाग्यम बेटा छे। हा, हा। याडी बाप बेटा सारू काही करच। हा, नी। आज आपण देखरेचा। हा, नी। परगाळ प्रकाश महाराज दारवाणे वृद्धाश्रम छ। वत कीर्तनेन गोतो म। जे बापेर कन 20 एकर जमीन ओलितेर छ, दी बेटा कर्मचारी छ, नाम कुणी? पण वो याडी बाप वृद्धाश्रमेम छ दोईर दोई। मग किती देखन आहे? आखीम पाणी आवगे। असे बेटी बेटा रेन न रेन फायदो काईच? वा। आपण कतराक दन मनोरंजन भजन सांभळ्या, समाजेन आपण हित करन लेरच। जन आपणे समाजेम आपण आची वात सांभळ्या। वा वा, लारेर पिढीन मालम विये। कारण हाव रे। नारदेर केनाको तमेन तप करेशे बेटा मळेवाळ छे। हा, हा। जन याडी बाप बेटा सारू काही कररेच मेरे प्यारे भाइयो। वा। तप कीधो छ भूको रेताणी छेनी पाणी। वा, वा, वा। धर्मदेव केरो छ ताणी सुणवाने। बोल, बोल, बोल। घरे वाले। मीठी मीठी तारी बोली, माय बापे तारो, चांदलेरी गणायो डोली। हा। बाबा वेगो काले, पुणेरी बारारी बोली। हो, हो, हो। ब्रह्मदेव तप किदे जना ब्रह्मदेव आयो। हा। आणि वोन केनाको। वा, वा। तमार नसीबेम बेटा छे केला। हा, हा। जर बेटा चाहते भी हा रे। तो जन बेटार गर्भ तार गर्भेम आव जाय। हा, हा। जना तमार दृष्टि चल जाय, तम दोई आंधळी वे जाय। वा, वा। आंधळी वेगे, हा। आंधळी वेर बाद में श्रावण बाळेन ई वात कळी की मारी याडी बाप मार सारू आंधळे हे। जना श्रावण बाळे विचार किदो, ये पापे माईती मुक्त वे सारू काई करेर छ। वशिष्ठ मुनी कन गो, वशिष्ठ मुनी को, ये पृथ्वी पर जतरा तीर्थ छ, ये तीर्थेर पाणी जर तारी याडी बापेर आंकीन लगा नाको, वा। इंदुन पुन्हा दृष्टि आवळ छ करताणी, याडी बाप सोबते मलना तीर्थेना। वा, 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 वा। फरताणी आवरो घरेना शेवटेना। बोल, बोल। हरी गाणो केले। मीठे मीठे तारी बोली, माय बापे तारो, चांदलेरी गणाय डोली। बाबा वेगो काले, पुणेरी बारारी बोली। हो, हो, हो। करताणी अशे प्रकारे होटो आहे रे, भगवानेर मायार बद्दल काही चालेनी। वत सुनील प्रकाश राठोड, रेवाळ सायलवाडी, ए बापूर जमाई इंदूर सामती 51 रुपयार बहुमान। उ श्रावण बाळ ई काम किदो। आजेर जवान काई करेर छ। करताणी जवानीन संदेश दूचू। हा, हा। आपणे याडी बाप पेक्षा मोठे जगेम कोई छे। वा, वा। कारण जे गामेर जवान सुधरू छ, हा। जे वो गामेन देखेर काम छे, जे घरेर छोरा सज्ञानी छ वो घरेन देखेर काम छे, कारण जवाने सारू कूचू। वा, वा। भजनी जवाने सारू बोलेर रच। हा, वा। कारण जतेर जवान सदरगे तो याडी बापेर सेवा जरूर वच। वा, कारण भजन कच। हा। हे सांभळो जवान रे, दो वाते पर ध्यान। हा, हा, हा। छोड दो रे भोळा व्यसनेन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हे सांभळो जवान रे, दो वाते पर ध्यान, छोड दो भोळा व्यसनेन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हो, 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 हो। कारण भजन को पंजाब। हा, हा। हे सांभळो जवान रे, दो वाते पर ध्यान, छोड दो भोळा व्यसनेन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। बाबू, हाव रे। जीवन एकना मळच। मळच रे। हमार जवान काई करे? हा, हा। अरे, हाव। पुत्र व्यो सेवालाल महाराज। हा, हा, वो पुत्र। तिन्ही तालेर माई नाम करगो। अरे नायक साहेब पुत्र। पुत्र व्यो वसंतराव नाईक। वा, वा। बंजारा समाज पुरे महाराष्ट्र 11.5 वर्ष मुख्यमंत्री बनन राज किदो। आणि वसंतराव नाईकेन ई वात कळी। कळी, कळी। हमार पुत्र काई करे? हमारी पुत्र परभाती पिलं तो सांजताणी न उतर, कुणसी नालीम जान सुतर, असे हमार पुत्र वेगे। येती समाजेर हित वाचे करण समाजेन संदेश दूचू। म बंजारार कवी नातेती तमेन पगू पडन विनंती करूचू। हे सांभळो जवान रे, दो वाते पर ध्यान। छोड दो भोळा व्यसनेन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हे भगतसिंग राजगुरु देशेर जवान। हे देशे सारू झाले ओ हाते मकमान। खुशी खुशी दे दिने परान, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हे सांभळो जवान रे, दो वाते पर ध्यान, छोड दो भोळा व्यसनेन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमेवेर धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हो, हो, हो। करताणी भगतसिंग राजगुरु देशेर जवान। हा, हा। हे देशे सारू झाले ओ हाते मकमान। खुशी खुशी दे दिने परान, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। भगतसिंग राजगुरु आणि सुखदेवेन फाशी हुई पंजाब। विधी, विधी। भगतसिंगेर याडी भेटेन आई। आई। भगतसिंग देखन आंकी माईती पाणी आव। आई, आयो। भगतसिंग के याडी। हा। तू एक वीरेर याडी छी। हा, तार आंकी माई आंसू का छ केलाव। शहीदेर याडी छी। छी। तू जर रोती हुईस तो लोकुर याडी काई करिय? वाह। भगतसिंग याडी केच, बेटा भगत। हा, हा। पण फाशी वेरी करन कोनी रोरी रे। सारू कोनी रोय रे बेटा भगत केलाव। पच कहा। हा, हा। तू एकलो भगत छे, असे जर मन 5-10 बेटा रेते, ते देशे सारू कामे आव जाते। हा, हा, वो वो जवान उकर रे। हाव नी। हा, प्रत्येक गामे माई 50-50, 60-60 जवान हानू डगरे हिंडच। डगरे हिंडच। आणि काई करच? हा, हाव नी। वेळ पडी तो बोलती जो, मन मिसकाल करती जो। आर कतराक पिसा तमार कन। छोरी आंग आंग, छोरा लार लार। हा, हा, एती विकास विय। हानो विकास कोनी, हानो मत करो। हा, हा। तू छोरा छी, तार माई ताकद छ, तू छोरी लार लार का फरी छी? हा, हा। छोरी कोनी, छोरी तार लार फळणू, छोरी बाप फळणू, सारी घर फळणू। हा, हा। फक्त तू नोकरीन तो लाग, लायक तो बन। वा, वा। लोक लाईन लाग जाव तार लार फरेर। वा, वा। हमार जवान वो काम कर रे कोनी। हा, हा। हमार जवान काई कर रे छ? वा, वा। पिसा कमाणे रो कोनी, व्यसने आहारी जायच करताणी, हा, हा। आज हम बेटीन गर्भे मार नाक रे छ। वा, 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 वा। करताणी, हा, हा। प्रत्येक गामे माई 50-50, 60-60 सियापर फरती हिंडच। टरकेम घालो, वा, वा। अन मावरेर पाड़े ले जान छोड़ो। छोड़ो, छोड़ो। कहा, हा। आज बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, हा। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, ये अभियान रबायेर गरज आहे रे सरकारेन कहा। हा। हे लक्ष्मीर रूप भिया देखावच छोरी। वा, वा, वा। हे याडी बाप बणे लाग देख वर वेरी। बोल, बोल, बोल। गर्भेम मार नाकवोन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हे जांभळो रे वाळो रे रोज भजन, जोड दो बढावे देन। एक एक कमी वेरे धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमी वेरे धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हो, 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 हो। करताणी खावरू अमरू जाधव, रेवळ भाटेगाव। हा, हा। ये भाऊ सामती 51 रुपये बहुमान मळो। पंजाब। हा। आप कती जान देख रे छा। देख रे छा, देख रे छा। आंगाडी जर कर्म धर्मेती दी छोरा वेगो तो लगेच ऑपरेशन करा नाकच। हा। निरे तमेन सेनच छोरा चाय। हा। छोरी कोण दिये? कोण दिये? मळीय कतेती? वा, वा, वा। आंगाडीच तो जना संरक्षण करेच। हा, हा। वो संरक्षणेर माई जको 75% छोरा छोरी आणि 100% छोरी। तीच कडवर एक बस पूर्ण करणार। हा। आणि आपण जर छोरीर गर्भ पाडते हिंड रे छा। हा, हा। पंजाब। वा। 10 वर्षेर टोनगा छोरान बला। हावनी। वन पाणी लान द करन। अरे देनी, देनी। काय कहे? हा। मन रमेन जायर। पण नानकीस घरे माई छोरी। 5 वर्षेर बेटी रे तर फक्त आवाज द। हा। घरेर बाईन आवाज दन तू। वारे मुठी लेन आंगणो झाड़ू करिये। बापेर कपड़ा पड़े हुए तो वटेन घरे मेलू करिये। बाप पाणी मांगो तो चटको लोटा भरन लान पाणी दे दे रे, ओन बेटी कच। वर नाम बेटी छ। हवा, हवा। आजेर बी जन ई मंडप छ। हवा। सुनील रोरो भी। रोरो भी है। मने मने रोरो भी। वा, वा, वा। तीन बेटी आमेली छ। हवा। ई मंडप सुनो लागरो छ। वा, वा, ती भेनो छ। वन काही खराव तम। वा, वा। म्हणून काही आचू लागेनी। लागेनी। ई बेटी छ करताणी समाजेन विनंती करू छु। हा, हा। अरे तम एक दारू पिवा जर एके दिने 50 रुपया दारू पितो होय। वा, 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 वा। तो एके महिना म? 1500। एके वर्षे म? आणि 21 वर्षेम जर छोरी वळायर छ तम वो छोरी नामे पाच पिसा नाक दो। हा, वो छोरी वाया सहज वेजावच। कारण, हा, ई वात 1970 मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केन चलगो। हा। शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही केला. पण ई वात मार समाज देमा गुरुजी। हा, हा। हे देमा गुरु भिया मार केगो समजान। ए वा, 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 वा। छोरी छोरान मेलो शाळेन। बोल, बोल, बोल। शिक्षणेती बडच मान। पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हे सांभळो रे वाणो रे दोवन भजन, जोड दो बढावे देन। एक एक कमी वेरे धन। पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमी वेरे धन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हो, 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 हो। डॉक्टर बाबासाहेब 1970 मा को शिक्षण महत्व। हा बरं। पण मार समाजेर धर्म प्रचारक देमा गुरुजी वो काळेन को। को, को। कना? हा, हा। 11वे शतकेर माई को। हो। शिकच शिकावच शिके राज घडाव। शिके जेरी साज पोळी ओरे हातेम घेर कचोळी केला। शिकिय तो उन्नती करिय, क्रांती घडाय। वा, वा। आणि आज आपण देख रे छा। हा, वा। जे भारतेर माई हा मूळ रहिवासी रेर बाद में, हा, आज आदिवासी समाज, तमार नांदेडी सामू आज मोर्चा काढी हुई। हा, वनी। प्रत्येक गामेन मोर्चा काढ रे। काढ रे, काढ रे। हम आदिवासी रेर बाद में हमेन मोर्चा काढन मांगेर गरज छ। हा, रे। आदिवासी म्हणजे, आदि म्हणजे अगोदरचा, हा। वासी म्हणजे वास करणारा। ये भारत देशेर माई व्यापार करन सारी जगेन पोसाळो बंजारा समाज, हा। आज हमेन आदिवासी प्रमाणपत्र सारू लढाई करणू लागरो छ। करणू लागरो छ। करताणी शेवट एक कडो बोलूच, मार टाइम वेगो। हा। कारण, हा। हे कवी पवार कर विनवणी। हा, हा, हा। हे हरदिम रकाडोर भेवणी। बोल, बोल, बोल। पुन्हा दुनिया पुन्हा मळेनी ए। दुनिया पुन्हा मळेनी जीवन। ए सांभळो रे वालो रे, दो वात पर ध्यान, छोड़ दो बनावे देन। एक एक कमी वेरे दन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमी वेरे दन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। ए कवि केरो पवार मारवाड़ी वाळो। वा, वा, वा। ए अवगुण व्यसनेती स्वतःन संभाळो। भले भले वेगे हैरान। पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। ए सांभळो रे वालो रे, दो वात पर ध्यान, छोड़ दो बनावे देन। एक एक कमी वेरे दन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। एक एक कमी वेरे दन, पुन्हा पुन्हा मळेनी जीवन। हो, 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 हो। करताणी, हा, अवगुणेती जर बाजू वेगे आपण, तो समाज हित जरूर विये। करताणी वेळेर अभावी आपण सेवा करेर बंद केदो। करताणी शब्देर अपशब्द वेगे तो म तमार छू, तम हमार छो। करताणी सेन माफी मांगू छू। कार्यक्रम अतज रजा लू छू। जय सेवालाल, जय गोर बंजारा, जय वसंतराव नाईक, जय वसंतराव नाईक।